जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल नगीना खुटे ऑफिशियल म। तो चलो संगवारी हो, आज हमर ब्लॉग वीडियो में का का होथे ओला देखे बर बने रहो मोर चैनल में। तो चलो आज के वीडियो ल फिर स्टार्ट करथन। अउ देखो इधर एदे मोर लइका मन का का करत हे। ए ह देखत हे बदमाश ह मोबाइल, अउ यहू ओकर संग देखे ला आगे। अउ आज शनिवार हरे तो स्कूल से सब्बो जल्दी आगे रहेन। मैं भी जल्दी आगे हूँ अउ लइका मन भी जल्दी आगे रहिसे। तो अभी काम काज हो गए हे, खाना वाना खा के सके हन। अभी लेट में आज खाए हन संगवारी हो, शनिवार हरे तो 1 बजे स्कूल से आए हन, ओकर बाद खाना वा बना के फिर खाए हन। तो 2:30 बज गे रहिसे, अउ मांज धो के मैं बर्तन वर्तन रख दे हूँ। अउ अभी थोड़ा से खाली मिले हे तब वीडियो बनात हूँ। अउ एती देखो हमर कबूतर मन ह कैसे लड़ाई होवत हेवय, दिन भर लड़त रहिथे। अभी शांत होगे, जैसे मैं निकले हूँ एमन के लड़ाई शांत होगे संगवारी। फड़फड़ फड़फड़ एकदम से आवाज़ आत रहिसे वे। तो संगवारी हो, अभी मोला तो ये देखो मोर स्कूल के काम याद आगे। ये पेपर हरे अर्धवार्षिक के, अउ आधा ला जांचे हूँ और इधर कुछ बचे हे जांचे बर। तो आज अभी जल्दी आ गए रहें स्कूल से, तो अभी फ्री हूँ तो थोड़ा से जांच लेता हूँ। बाकी कल संडे भी है, कल भी कर सकत हूँ, लेकिन कल कोई दूसरा काम आ जाए तो इसलिए ये काम ला कर लेता हूँ। कल संडे को घर के काम वाम में भी व्यस्त हो जाता मैं ह, फिर एती स्कूल के काम ला टाइम नहीं मिले, तो एला लेके आए रहे हूँ मैं जांचूँ करके, तो अभी जांच लेता हूँ। अउ संगवारी हो, आज स्कूल में शनिवार रहिसे तो लइका मन के थोड़ा से खेल और योगा वाला वीडियो बनाए हूँ, तो ओला भी ऐड करहूँ। देखो और कैसे लगी कमेंट करके ज़रूर बताहा। अउ उस दिन 16 जनवरी को जो जयंती के आरती वाला वीडियो डाले हूँ, वहाँ थोड़ा से लइका मन ह गाए रहिसे और डांस करे रहिसे, वो वाला भी वीडियो बने हे मोर पास क्लिप, पर ज़्यादा लंबा नहीं बना पाए रहे, इसलिए वीडियो नहीं डाल पाए हूँ संगवारी हो। बस छोटे मोटे गाना और डांस के वीडियो बने हे लइका मन के, तो ओला इही में ऐड करहूँ। तो चलो देखो आगे वीडियो और एंजॉय करो। सब एक साथ करो। ओए चलो, हल्ला नहीं करो ना। चलो ना, चलो और दूसरा योगा करो। 4, देखिए, एक दो बच्चे क्रिकेट खेल रहे हैं और ये हम लोग के हॉस्टल का नज़ारा कुछ इस तरह से, और बाकी बच्चे उधर कैरम खेल रहे हैं। अभी खाना छुट्टी है, 40 मिनट का लंच ब्रेक। पूर्वी, इधर हेलो कर तो, चल हेलो करो। भोगली है, दांत दिखा रही है ना रे भोगली। और बाकी बच्चे कहाँ गए जी? सब जी, तुम लोग कहाँ घुस जाते हो? देखो संगवारी हो, असमी ह का खेल खेलत हे। हमर जमाना में हमन बहुत खेले हन संगवारी हो। आजकल के लइका मन ए खेल ला भुला जावत हे। एला का खेल कहिथे बेटी? अट्ठी। अट्ठी, छत्तीसगढ़ी भाषा में अट्ठी। अउ हमर गांव डहन तो खेलथे संगवारी हो, एला बहुत खेलन हमन पहले। आजकल के लइका मन अब ओतका ज्यादा नहीं जाने ये खेल कूद ला। त संगवारी हो, देखो ये दे मन ह दोनों भाई बहन मक्का चिप्स तल के खात हे। मैं ह पेपर जांचत रहेंव अउ तब तक एमन मक्का चिप्स तल डालिस। अउ देखो ये दे खात हे, ये हरे मक्का चिप्स, मार्केट वाला रेडीमेड मक्का चिप्स, ओला तेल में तले हे अउ नमक डाल के खात हे। फिर एकर स्वाद बहुत ही अच्छा लगथे। कोन कोन खाए हो संगवारी हो मक्का चिप्स, कमेंट में बताहू। वैसे मार्केट में जो नमकीन सेव बेचाथे, ओमे मिक्स रथे, सबो झन खाए होइहा, लेकिन एकदम मक्का चिप्स, इसमें कुछ भी मिक्स नहीं है और घर के तले हुए ये ज़्यादा ही स्वादिष्ट है। कैसे लग रहा है जी? अच्छा लग रहा है। अच्छा लगथे स्वाद ह? हाँ। मस्त। हाँ। चलो फिर मैं भी खात हूँ। हाँ संगवारी हो, ये दे महूँ खावत हूँ लइका मन संग। बहुत ज्यादा अच्छा टेस्टी लगत हे। चलो फिर खा लेथन संगवारी हो, आपो मन ला खाना है तो आ जाओ। तो संगवारी हो, देख सकथव, मैं अभी आए हव हमर कोला डहान बाड़ी में। अउ कछु नहीं है संगवारी हो, हमर बाड़ी सब यहाँ तो बंदर के मारे कुछ बचे नहीं, तो हमन काहीच नहीं जगाए हन। बस इधर थोड़ा से भाजी अउ धनिया हावे, अउ बाकी ये दे हमर छोटे मोटे पेड़ पौधा, एमन भी बंदर के कुदई में काहीं नहीं बचत हे। अमरूदवा के पेड़ हरे छोटे छोटे। सब तरफ गीला गीला हे अउ घास बिल्कुल नहीं सूखे, सूखे नहीं हे, मरे नहीं हे घास ह, काबर कि पानी आत हे बोर के, ओकर बर पानी में हरा के हरा हे। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला अतने तक रखथन। कुछ खास वीडियो नहीं है आज के, सिर्फ गोठ बात हरे आप मन से। फिर मिलबो नेक्स्ट वीडियो में। तो चलो फिर मया दुलार बनाए रहिहा। कैसे लगिस वीडियो तेला कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। चलो फिर बाय बाय।